धन की धारा में सारा धर्म बह गया, कैसे असमत मनौता रहेगी ये जिंदा। कितना भाई बहन का है रिश्ता विमल, लुट रहे आज राखी के कीमत दरिंदा। है विषमता बढ़ी दान मानो हुए, मर गया है गरल और उल्फत प्यार में। कातिब जो खन्नरक जिंदगी बन गई, कैसे रहेगी मोहब्बत सुरभित संसार में। बतावल जाता कि कितना बढ़िया पवित्र साफ सुथरा रिश्ता, हर रिश्ता में रिश्ता होला भाई और बहन के, लेकिन आज वो रिश्ता कलंक होत बा, वो रिश्ता पर दाग लग गई। इंसान के माथे पर एक बार दाग लग जाला, चरित्र पर दाग लग जाला, कपड़ा का दाग धुल जाई छूट जाई, लेकिन चरित्र का दाग कलंक को कबो नहीं छूट, कबो नहीं मिटे। हम बताई कि रिश्ता अरे कि नवजिया बैद क्या जाने, का जाने अंग्रेजी वाला के जेबा। अरे नवजिया बैद क्या जाने, जोड़ी हमरा लागता कि 50 साल से जुड़ल बा। लेकिन भाव दिहल गइल, कवि जी कितनी सुंदर लाइन लिखत है, तनी अर्थ समझे के कोशिश करब आप लोग। है कुर्सी के उठौले बा, बैठा द। अरे छोटका ननका बबुआ बा, वो बैठावा आवा। अरे मनोता बुझ गई दिल से, अगर मर जाले तो वो इंसान ना हैवान हो जालन। मनोता बुझ गई दिल से, मनोता बुझ गई दिल से, आया कैसा जमाना है, आया कैसा जमाना एक लाइन और कभी जी की तनियावा। बड़ी नफरत है दुनिया में, बड़ी नफरत है दुनिया में, सजर थी मोहब्बत की।
उजड़ता है कहीं गुलशन कहीं जलता आशियाना है उजड़ता है कहीं गुलशन कहीं जलता आशियाना है आया कैसा जमाना है आए है उजड़ता है कहीं गुलशन कहीं जलता आशियाना है आया कैसा जमाना है यहाँ इंसान इंसान से जल जात बा अरे माचिस का तिल्ली का जरूरत तो वहाँ लागत बा शमशान घाट पर माचिस तो ऐसे ही बदनाम बा माचिस ऐसे ही बदनाम बा ए महाराज ये गलत काम बा ना ना नको फौरन आइए ई का ना ए हिया यहाँ जलन इंसान के इंसान से बा देख के लोग जल जाता अर्थी पर माचिस के जरूरत बा ए भैया लोग अपना दुख से ना लोगन के सुख से जलत बा कि कैसे खात पियत बढ़िया से आराम से चैन से उड़त पहियत बा का ओकरा के उद्वेग लगाई कौन ची प्रेरणा करी कौन ऐसन बात बतियाई कि ओकर कुल बनल बनावल आशियाना जर के ध्वस्त हो जाए लेकिन जलने वालों और जलो थोड़ा और जलो क्योंकि तैयारी मेरी बड़ी है और जब मैं मजबूती से आऊंगी तो फिर हस्ती मिटा दूंगी थोड़ा और जलने का कष्ट कर लो नहीं दीपक की तरह नहीं अरे हो हर्रा की तरह जलो जलो खूब जलो जैसे उतपनिया जलता आई हमरे बिरहा के एजे से शुरुआत औरल बा कैसे समय बलवान है समय ने सबको मारा है समय से पहले भाग्य से ज्यादा कुछ हो ना मिलेगा कितनो हाथ गोड़ छटपटा लो हाथ गोड़ मार लो तू सोचो कि हम बन जाई जौन चाहता नहीं उ कबो नहीं बन पेबो जब तक समय ना चाहिए ऊपर वाला ना चाहिए उदाहरण के तौर पर हम बता देता नहीं कि एक ही डाल में दूगो फल लगेला एगो आम पहले पाक जाला और दूसर का आम तनिक 2 दिन के बाद पाकी 4 दिन के बाद पाकेला एकर मतलब ई थोड़ी भइल कि पहिल का आदमी कामयाब हो गेल तो हम कामयाब ना होखब हमार कहानी खत्म बा नहीं धैर्य रखिए सबसे बड़ा धैर्य और समय पे विश्वास रखिए और खुद के मेहनत पे विश्वास रखिए एक न एक दिन आप भी कामयाब जरूर हो जाएंगे क्या समय बलवान है समय ने सबको मारा है समय बलवान है समय ने सबको मारा है बचा कोई नहीं है समय से सब हारा है जिला उज्जैन एमपी की करुण कहानी है एमपी मध्य प्रदेश उज्जैन नगरी आप लोग जाना तो हुआ जिला उज्जैन एमपी की करुण कहानी है गोपाल गंगा की तड़पती जिंदगानी है चंद्रमा बेटा बेटी चांदनी दुलारी थी गोपाल गंगा के कोख में 2 औलाद एक बेटवा एक बिटिया दोनों औलाद के नाम बेटवा के नाम चंद्रमा और बिटिया के नाम चांदनी बतावल गइल बा चंद्रमा बेटा बेटी चांदनी दुलारी थी हुस्न की मलिका अपने आप में नुरानी थी बिचारी गंगा माँ भारी कैंसर से जूझ रही बिचारी गंगा माँ भारी कैंसर से जूझ रही पति गोपाल के घर
वो समा बूझ रही। आगे बढ़ाते हमरा विश्वास बा कि आप लोग ई बिरहा के सुन के आंख से आंसू आवे या ना आवे, लेकिन ई हृदय जरूर रो देही। इंसान सिर्फ आंख से आंसू बहा देला ओसे ना होला, रोवे के ई आत्मा रोवेला, और जब आत्मा रोवेला ई दिल रोवेला, ई अंतः मन से जवन आंसू आवेला ओ आंसू की कीमत कुछ अलगे होला। ए भैया तनिक सा कहानी पर ध्यान दे। आप लोग हम बतौली यहाँ की अपने पड़ोसी राज्य ही का कहला उत्तर प्रदेश में सोनभद्र लगेला, सोनभद्र के बाद दरिये मध्य प्रदेश लग जाला MP उज्जैन नगरी, जहाँ लोग काल भैरव के दर्शन करे जाला, भगवान भोलेनाथ के दर्शन करे लोग जाला। भोलेनाथ अनेकों नाम से अनेक जगह में पूजल जालन। अरे भैया ओही उज्जैन नगरी के बगल में एक गांव बा, और ओ गांव के नाम बतावल गई परमापुर। परमापुर गौवा में दो भाई हुवन। बड़का भैया का नाम बतावल गई बिरजू, उनकर पत्नी के नाम बतावल गई बेला, और दूसर का भाई गोपाल, उनकर पत्नी के नाम बतावल गई गंगा। बिरजू बेला के कहू औलाद ना हुवन, और गोपाल गंगा के दो औलाद हुवन। अलगौआ में परिवार चलता, दो भाई में आजकल कहाँ बनता। ई जमाना ऐसन बा कि दो भाई बा, चार भाई बा, तो चारों भाई अपन अलगे अलग राज रजता। कोई कहीं बा, कोई अपन बेकत परानी लेके कहीं बा। इस सब करा घर के हर घर के कहानी बा। लेकिन तनिक सा ध्यान दे, वो बिना औलाद के बा लोग, आई औलाद वाला बा। औलाद वाला होके ई बेचारन के पास कुछ हो नहीं खे, लेकिन ओकरा पास सब कुछ बा। ई गोपाल के पत्नी गंगा कैंसर ऐसन भारी बीमारी से ग्रसित पड़ी, और भारी बीमारी से ग्रसित भइला के नाते वो रात दिन घुट घुट के जिंदगी और मौत से लड़त वाली। गोपाल बेचारा जाए एहर ओहर भटक के काम मिले, आ जब काम मिले ईटा बालू पत्थर या मेहनत मजदूरी करके आवे, तो वो करे में जवन भी जुड़े आटे एक बेरा दो बेरा राशन के काम चले। नमक तेल धनिया आटा पिसान प्याज लहसुन जौन भी होके लेके आवे, आ कुछ पैसा बचा के अपने पत्नी के दवाई खातिर लगावे। बार गरीबी जेकरा धरेला कमर तोड़ देला भैया। गरीबी से जे उठेला उ जानेला कि गरीबी और अमीरी के फर्क का होला। ई गरीबी अमीरी के इतना खाई हो कि अब मत पूछा। गरीब इंसान चाहे कितना हो विचार के बड़ा होके, लोग ओकरा के तवज्जो ना देलन, ना पूछेलन। उहे गरीब अगर मेहनत करके अगर सक्सेस हो जाला तो ओकरा के सब लोग इज्जत करेला। इज्जत पैसा के करेला लोग, इंसान के ना। पैसा बा तो सब कुछ बा, पैसा नहीं खे कुछ हो नहीं खे। ए भैया ई बेचारा रोज के तरह एक दिन जाके मेहनत मजदूरी करके आटा पिसान दाल चावल राशन जौन भी भइल लेके आई, आके और केवरा लग के खड़ा बा। तब तक से गंगा अपनी बेटवा और अपनी बिटिया, बेटवा बिटिया मात्र ये 13 साल 14 साल के अंतराल में हुवन। ऐसे ज्यादा उम्र ना हो, गलत सही सोचे समझे के क्षमता अभी उनके पास ना। के बात करता भैया, बात मत करा लो। अपने बेटवा बिटियन के गंगा समझावत बड़ी। का समझावत बड़ी? बिरहा में एक लाइन गीत लगल, तनी बात और न करा लो। गहिले जब से बाहर आया दिल आवे बार बार हो, चिड़ैया बन के उड़ गईले। गहिले जब से बाहर आया दिल आवे बार बार हो, चिड़ैया बन के उड़ गईले। गहिले जब से बाहर आया दिल आवे बार
सुगना जवनी शरीर में बास के ले बा इस सुगना जा दिन निकल जाई पंछी उड़ जाई तई धैल के धैल रह जाई कोई ना पूछवार होई कोनो वैल्यू नहीं खे हमार ए बेटा ए बेटी बचवा तो के हम बता देता नहीं कि अपने बिटिया के और अपने बहनी के अपने बेटी के जैसन बनी हो बाबू रह या ना रह माई रह या ना रह ई बिटिया के तोहरे ऊपर सौंप के हम जात बानी हमार जिंदगी के कोनो ठीक नहीं खे चंद्रमा चांदनी और चंद्रमा के समझावत बड़ी तब तक से दरवाजा से केवरा लग के सुनत होन गोपाल आके कलन की पागल हूँ ये कुछ समझावल जाला लड़का लड़किन के दिमाग में उल्टा सीधा बात चले लगेला ना समझावल ना बतावल जाला ये कुछ चीज हम और तू न जानता नहीं जा लेकिन कह तरीका मुरली यादव भैया नगरा से 100 रुपया दे के आशीर्वाद दिल बनी बहुत बहुत प्रणाम बका रोवे ये कवर माई हे कवर बाबुआ बहिनिया ए हो चांदावा चंदनिया के बुझल जाता रोशनिया चांदावा चंदनिया के बुझल जाता रोशनिया हमहन के नैया डार के धरती से फतेह बहादुर एतनमा बतिया कहत अबे पति पत्नी बतियावत हमन तब तक से ऊपर से प्रभु के डोरी आयल और पकड़ के निकल गईली यानी कि वही समय बहुत वही समय भैया अपने प्राण के त्याग देहली गंगा आज जब अपने प्राण के त्यागले हई बेटवा बिटिया और पति रोवे लगलन लगे कि चारों ओर अनहरिया हो गई लगलन सोचे कि अरे आई दूगो बचवा बचियन के लेके हम करा दुआरी लागब हमन के छोड़ के चल गईलू तू ऐसे ना जाए के चाहत रहल आए हाय बीमारी तक कहिए से रहल लेकिन जब मौका पावे तो बेचारी गंगा आचरा के आड़ लेके सिसकी लेके रोवे और जब मौका पावे जब गम सतावे कि हमार पत्नी हमसे दूर चल जाई तो वो पति गोपाल भी तकिया के सहारा लेके रोवे ये होला पति पत्नी का रिश्ता आए हाय लेकिन अपने बिटिया के अपने बेटवा के समझावत बड़न गोपाल समझावत बड़न गांव घर के लोग जुटल बा समझावत बा जनाजा उठल बा ऐ पंचलोक अंतिम क्रियाक्रम कैलन अंतिम क्रियाक्रम कैला के बाद लोग अंतिम क्रिया हमरा लगा था कि 13 दिन पर हो जाला ना 13 ही कहल जाला 13 दिन भइल बा धीरे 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 2-3 दिन और बीतल बा 15 से 17 दिन बीतल बा तो सब पहुनी जितना होले नेवतहरी लोग निकल जाला अपना अपना घरे दुआरे तो घर एकदम खाली खाली हो जाला खाली सुन्ना बा घर बेटवा बिटियन के मुंह देख के चेहरा निहार के अब माथे हाथ रख के रोवत बड़न गोपाल कलन की बारे मालिक समय का पेरा गजब नाच नचौले बड़ा इस समय हम कबो सोचले ना रहलीन हमरा पैसन कहर बरसई बा लेकिन देखी बिरहा में गीत लगता गीतिया हुए बा कि रोजे रोजे जाली तू तो पिया के नगरिया आ कहियो ना आवस तोरा संग मोर सवरिया आ नाही आवे उनु कर हमारो के वही देश ले चलती रे
तनिक सा गौर करब आप लोग। उ पिता एक पिता लाचार मजबूर विवश करत कहवन तनी ध्यान देव। अरे बाप वियोगी भइले खबर से नजरिया हमहन के छोड़ चली गईलू सवरिया आ तोड़लू सनेहिया के डोर हो तोड़लू सनेहिया के डोर हो तोहरा हो बिना सगरो कोई माया नरिया हो घर में नेवरिया बाटे मोर हो घर में नेवरिया बाटे मोर हो घर में नेवरिया बाटे मोर। ए भैया रोवत हवन बिलखत हवन केहू आंसू पोछे वाला नहीं खे। कहल जाला लोग कहेला कि रोइबा इतना कि केहू लोर पोछे वाला ना होई केहू लोर पोछे वाला ना मिली। लेकिन जल का कदर कब होला जब सावन बीत जाला तब। जब सावन रहेला त जले जल लौकेला आ जब गुजर जाला आ जाला जेठ का दिन तब एक बूंद खाती छटपटाए के पड़ेला। आपन आपन है भैया आ गैर गैरे होला। आ जे ई बात के समझ गई जे ई बात के समझ गई समझ ल कि वो दुनिया में सबसे बेहतर इंसान बन जाए। एक लाइन और रोवत हवन आ रोवत बिलखत सोचत हवन अपने बेटा बेटी सामने बैठल हवन हाथवा पकड़लन और पकड़ के कैलन का बेटावा बिटिया के लिहले अपने बेटा बेटी के हाथ पकड़ ले हुन पकड़ के अपने बेटा बेटी का हाथ पकड़ के और लेके चलन कहां भैया भाभी से कहले बेटावा बिटिया के लिहले तोड़ले सनेहिया के भैया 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 कलन के ही बेटा बेटी लेला केकरा के देत हुवन अपने भैया बिरजू और अपने बड़की भौजाई बेला के कहत हन कि आसमान जनिहा कि बेटा बेटी हमार ना तोहन जानी के हुवन और इतना प्यार दुलार दिया कि हमार याद तक इन्हन के न आवे हमार प्यार दुलार फीका पड़ जाए तोहन जानी के प्यार के आगे बारे बाबू उठा के लेके गईलन और अपने बेटवा बेटियन के बेला बिरजू के थमा दलन और जौन भी जमीन जायदाद के कागजात रहल ओकरा के लेके गईलन कल की आधा हिस्सा पसाइन तोहरा के कर देते भैया और आधा हिस्सा पसाइन हम अपने बेटा के नामे कर देते हैं। लेकिन इन्हन के पालन पोषण बढ़िया से कर दिया पालन पोषण बढ़िया से कर दिया लोग हम जिंदगी के हमरा कोनो ठिकाना नहीं खे हमर पत्नी तो छोड़ के चलिए गईली हमरा दिमाग में पता ना का चलता हम और रहब या कुछ करब या मरब या जियब कुछ समझ में खुदे नहीं खियावत। आए हाय देखा इंसान अगर अकेले में रोवेला अकेले में सोचेला अकेले रहेला अकेले चलेला अकेले हिम्मत रखेला तो समझ लो कि एक दिन बहुत बड़ा ताकतवर बन जाला। ए भैया अपने बेटवा बिटिया के भैया भौजी के हवाले दे के जमीन जायदाद के कागजात दे के और अपने निकल ले कहां निकलने बिरहा में गीत बदलल सोठी लगल वह गीत बा काला
काला छातावा बिकाला, काला छातावा बिकाला, काला छातावा हो झूलनी बिचाला सासा राम मनोराम किया हो राम रे झूलनी बिचाला बहुत अच्छा लेकिन देखो मन ही मन का इतना गति तेज हो, इतना रफ्तार से ही मन चलेला कि इंसान अभी यहाँ बा लेकिन एकर मन पता ना कहाँ कहाँ भ्रमण करके चलाई। आंतरिक शक्ति इतना ताकतवर होले, अंतः मन से आदमी एजा बैठल बा लेकिन सोचता कि हम एजा जात बनी होइजा जात बनी होइजा जाके आउ काम करके चले नहीं। सेकंड एक पल में कहीं से भी मन घूम के चलावेला। तई मन देखा, मन इतना चंचल बा कि एकरा के कोई बांध के रख ना पाई। लेकिन भैया इस सोचत हवन एकाएक मन बदलल बा। का मन बदलल बा? बाबूजी बियोगी जोगी भइले बैरागिया रे भइले बैरागिया हो गुदरी सरंगिया तन पे भावेला हो राम किया हो राम रे गुदरी सरंगिया तन पे भावेला हो राम किया हो राम रे एकाएक ही मनवा बैराग कौर गयल और बैराग कौर गयल त मोह माया दुनिया से त्याग के मुक्त होके और जाके जोग रमा ले हलन के गोपाल, बेला बिरजू के भाई गंगा के पति गोपाल यानी कि चंद्रमा और चांदनी के बाबूजी अकेलापन महसूस कैलन। अच्छा त इंसान के फितरत देखा भैया भैया तनिक सा इंसान के फितरत देखा, अगर शमशान घाट पर जाके खाली 10 मिनट समय देते हुआ तो के ऐसा लागे कि दुनिया में कुछ नहीं खे, सब कुछ छोड़ छाड़ के बल्कि मरिए जाता बढ़िया बा, मरला में सुकून बा, जियला से बढ़िया मरला में सुकून बा। लेकिन इंसान अगर एगो नेता के पास बैठेला तो राजनीतिक बात बतियाई तो ओकरा लगी कि सब कुछ राजनीति के बात बा, सब कुछ बड़ी सबसे छोड़ा ये बढ़िया बा, यही में सुख आनंद बा। और एक नेता सॉरी एक आदमी हॉस्पिटल में जाके देखता है तो वहाँ एक एक पल के लिए इंसान जिंदगी और मौत से लड़ता है, तो वहाँ समझ में आता है कि जीवन जीना कितना कठिन है और ये जीना कितना कीमती है, ये जिंदगी एक एक पल का सांस कितना कीमती बा। और एगो जोगी एगो साधु के पास बैठब तो तोहरा 2 मिनट में एहसास हो जाई कि दुनिया मोह माया बा, सारा त्याग के हम हो यही में चलिए थी। जैसन खइबा अन वैसन होई मन, जैसन रखबा संगत वैसन असर तो पड़बे करी, भले पलई के हाथ टूट जाई असर तो पड़बे करी पड़ी पड़ी पंछी कबर जाई पर जाए के जला चल जीबा रामायण यादव जी डूमा डांड की धरती से 100 रुपया दिले बानी, बहुत बहुत प्रणाम। गार्जियन के बहुत बहुत धन्यवाद बा। ए भैया जब जोग रमौला धीरे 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 समय बीतल बा, कितना दिन तनी आवा ए हो धीरे धीरे बीतल 5 साल के समाइया 5 साल के समाइया हो बड़का बाबू माई भइले कठोर अनुरा किया हो राम रे बड़का बाबू माई भइले कठोर अनुरा किया हो राम रे धीरे धीरे समय बीतल बा 5 साल उ लइकवा लइकिया 13 से 14 साल का रहला आ जब 5 साल औरी बीतल तो समझ ला 5 साल में धीरे धीरे उस जवानी के दहलीज पर कदम रख ले हुन
धीरे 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 हमरा लागत है कि 15 16 17 18 बरिस के हो गए लोग। आ जब इतना बरस के हो गई तो सोचे समझे गस क्षमता हो जाला। लोग कहेला कि ई लड़का अब सयान हो गई, लड़की सयान हो गई, योग्य हो गई, जेकर जैसन भावना वैसन कहेला लोग। लेकिन सोचे परखे के क्षमता आ जाला विशेष रूप से। सोचा समझत हवन का समझत हवन कि बाबू माई से बेहतर प्यार दुलार बड़का बाबू और बड़की माई देत हवन। धीरे धीरे समय बीतल बा 5 साल, आ जब 5वां साल धीरे धीरे लागे में 6 महीना टाइम बा, तब तक से देखा कुटनी बुढ़िया घरे में आके चूड़ी बजावे लगल। बात के हमरा समझा? जेवना घर में चूड़ी बजे लगल समझला कि वो घर उजर भी अब वो घर बचे वाला नहीं खे। चाहे भला ही देख के केवाड़ी दे दे, लेकिन तब आई तो कही कि खोला ना का धिया बाची केवाड़ी बंद कर देलू, ठुकाइया के का दिन भर बंद करे रहलू, का दिन भर बंद कई के एही में समाधि ले ले रहलू। आ खोला तू एगो काम ह, एगो काम के यहाँ तो लगी हां बेदे, लगी हां फलनिया के माई। जानते न बाड़ू आज के जमाना में के कर के होला, आन का बेटा बेटी लेके पालत बाड़ू पोसत बाड़ू, तोहार कबो होई है आपन आपन होला आन आन होला। यानी कि इतनी नु फोर बहन के ओ बुढ़िया कान भरली, पड़ोसन ऐसन काम कान कुल काम बिगड़ली कि धीरे धीरे वो माई बाबू के मनवा में नफरत पैदा हो गई। नफरत पैदा हो गई तो महीना 2 महीना से विचार बदले लगल। सच्ची में आपन आपन होला आन आन होला, आपन आपन होला आन आन होला, बतिया गूंजे लगल। तो कहियो कहियो ऐसन व्यवहार करे वो बड़की माई, वो बेला ऐसन व्यवहार करे कि मनवा लगे कि अब कुछ कह ना पाई। वो बेटवा वो बिटिया तिरमिरा के रह जा, छटपटा के रह जा, जैसे बिना पानी के मछली तड़फड़ा के रह जाले, वैसे कहीं से कहीं का जवाब का दे। ए भैया बेटवा बिटिया लाचार विवश बड़न। एक दिन ऐसा समय आई स्कूल से पढ़ के अलन बेटा और बेटी चंद्रमा और चांदनी, तो कहतन कि माई खाना दे तू। जब खाना निकाल के परोस के देत बड़ी, ऐसा कुकुर के लगे कि खाना देत बड़ी, झटहा मार के थाली उछाल के फेंकले बड़ी। कहत अड़ी के अरे मर कहीं नहीं जैता लोग, मुअल माई के चबा खा गईला जिंदे, बाप का जन कहाँ चल गई, हमरा करेजा पर डाल दरे के छोड़ के चल गई ना कुल। आए है बतिया गोली से भी बेसी घाव कर देहलस। बेटवा हो चंद्रमा थरियावा के खानवा ठुकरा के निकल गई, और बिटिया धीरे धीरे 2 दिन 4 दिन महीना दिन बर्दाश्त कैलस। जब बर्दाश्त ना भइल त कलस की ऐसा जिंदगी भाड़ में जाए, एकरा से बढ़िया हम भीख मांग के जी लेब, लेकिन रोज रोज के अपने मुअल माई के ताना ना सुनब ना सहब। लोग कहे रोज रोज कहे कि माई के चबा गईलू खा गईलू, जिंदा बाप का जन कहाँ चल गई। अरे तेहू कहीं नहीं कहीं धस मुड़ के मर जैती, हमरा छाती पर मूंग दर्द तड़ू, हमरा कपारे छोड़ के चल गए। अब हमन के बारी बा, हमन के चबा खा जेबू। कुलछनी बाड़ू, चबाइन बाड़ू, कलक्षणी बाड़ू, कलंकरी बाड़ू। रोज रोज के ताना से उबजिया गेलू बच्ची। वो चांदनी उबजिया गई, जब उबजिया गई त कैलस का गीत बदल। आर्य गंगा जी के ऊंची बा, ये हमरे माई बहन लोगन गावेली। अरे अरियानु हो कि वो पे बैठे भगवान। लेकिन भाव बा का कवि जी लिखतनी, आर बेटी भार बेटी कितना सतावल जाली। आर बेटी बनी गई अब रही जानू हो। आर बेटी बनी गई बहु रही जानू हो।
कि भिखिया मांगे द्वार द्वार। आय हाय बार समय बेबस हो गई, लाचार हो गई, हाथ में कटोरा थाम ली और कटोरा लेकर के दरवाजे दरवाजे गली गली घूम घूम करके भीख मांगे लगली। पेट गया गैसन भाभी पेट खातिर के कोई भीख दे देवे, कोई देख के दरवाजा बंद करे, कोई बोली को बोली बोल देवे, कोई ताना मारे के ऐसन देह लेके भीख मांगत आड़ू तोरा शर्म नहीं खे लागत। लेकिन एक ही शब्द निकले कि विवश बानी, लाचार बानी, समय का मारल बानी बाबूजी, सब समय करावत, हम मजबूर बानी, लाचार बानी हम। आय हाय भीख मांगत में आवा अरे तनवा पे बिखरल बा फाटा बसनवा, आओ हर जुवारी होई गईले बिरनवा। धीरे धीरे संगत में पढ़ के लगल, गलत संगत में पढ़ के गलत गलत काम करे। यार फटा बासन पहले आओ तन पे तन ढाक के कटोरा लेके दर दर भटकत बिया, भीख मांगत बिया। नगरा पाली भगवानपुर अखिलेश कुमार, हाँ 20 रुपया दिला भैया, बहुत बहुत धन्यवाद बा। आए हाय भीख मांग के खाए पर मजबूर हो गई बिया। कोई दया आवे, तरस आवे तो आधी टुका रोटी दे देवे, तो कोई ताना मार के दुदकार के निकाल देवे, कहे जा आगे बढ़ो। बारे समय जे न करावे से करावे, समय सब करावेला। आए पंचो एक बेटी दर दर भटकत बिया, सिर्फ और सिर्फ केकरा बिना, एक माई बिना। ओ माई के बिना अगर वो माई हो तो वो बेटी के वो गति वो हाल ना हो। लेकिन भैया देखा इतनी नशा के आदि हो गई, इतनी नशा के आदि हो गई कि कोनो नशा ओकरा से बाचल नहीं खे। हर नशा के करत बा, गांजा, दारू, चरस, अफीम, सिगरेट, हर चीज, हर नशा करत बा। ए पंचो नशा से जब मूर्छित होके, नशा ना मिले तलब लगल बा, लगे छटपटाए, लगे कि ओकरा कुछ लहर चढ़त बा, हमको चाहिए नशा, चाहिए नशा, चाहिए नशा चाहिए, बेचैन हो जाए। जौन जमीनिया जायजतवा ओकरे नाम लिखले रहलन गोपाल, वो जमीनिया के बेच के खा पी के सब उड़ा देलस। एक दिन दोस्तन के साथे बैठ के पार्टी करत बा, दोस्तन में बैठल बा, जब ग्रुप बैठल बा तो कहत बा कि निकाला आज लियावा, तोहरे से पार्टी हुई, तोहरे पैसा से आज तोहार पारी बा। हाथ डाल के बगली से जब देखत बा तो खाली हाथ निकलत बा, कहत बा कुछ नहीं के माचल हमरा पास, आज का पार्टी तू दे दा लोग, अगला दिन का पार्टी हमारा ओर से रही। लोग कहल आज के पार्टी दे दल जी, लेकिन तोरा पास पैसा के कमी हो गई। तो हाँ पैसा की कमी हो गई। तोर बहिन कहाँ भी अरे ए चंद्रमा, तोर बहिन कलश कौन बहिन, कैसन बहिन, कहाँ का बहिन? हमरा कौनो बहिन नहीं खे, हम अनाथ बानी। लोग कहे ना तोर बहिन एगो बिया, भीख मांग के खुला आसमान के नीचे झोपड़पट्टी में रोड किनारे गुजारा करत बिया। ए भैया दोस्तन के चढ़ावा बढ़ावा में, दोस्तन के बहकावा में आके ऐसन काम करत बा, का करे?
कोनो लिमिट ना रहे, लिमिट से ओवर। लेकिन जब दोस्तवा कुल कहलन त दोस्तवा कुल के कहला पर आके बहनिया के खोजत बा, दर दर खोजत बा केहर बिया कहाँ बिया हरे त रहेले कहाँ बिया, जाके पा गई। आज जब मिल गई तो बहनिया जब देखले बिया त आंख से आंसू झरझर झरझर बात बकत बिया, भैया कहला भैया कहाँ रहला भैया, हाथ पकड़ के कलस भैया चल न तोरा के खाना देत बानी कुछ खा ले, पता ना इतना दिन से कहाँ रहले हो। अरे माई के मरला के बाद बाबूजी हमनी के छोड़ के पता ना कहाँ चल गई। माई काले रहे न भैया की मर जाइए तो बाबू रे अपने बहनी के अपनी बेटी हंसजनी एकर ख्याल तू ही करिए, तू साथ छोड़ के पता ना कहाँ चल गई रहा भैया। आ गईला आय हाय हाथ पकड़ के कह दिया बैठ ना, बैठ भैया। भैया से सोचत बिया कि दूगो बात कहीं अपन कि हमरा ऊपर का गुजरा था, लेकिन वो भैया कहलस कि सुन तू का चाहत बाड़ी, चाहत बाड़ी की जिंदगी नरक में ही बीते, हम तोरा खातिर एगो बढ़िया खबर लेके आइल बानी, अगर कहता सुनाई। बहनिया कहलस कि कह न भैया, तू भाई हवे कोनो खबर देबे कोनो बात कहबे त हमरा खातिर हमरा भलाई खातिर न कहबे। अय है इतना बहन के अपने भाई पर विश्वास होला। एगो बहन भले 20 साल के बिया लेकिन ओकरा साथे ओकर भाई 5 साल के खड़ा बा तो वो अपना आप के हर महफिल में सुरक्षित महसूस करेले। ई भाई बहन के रिश्ता है। बहनिया कलस भैया कहना, भैया कलस कि तू का नहीं खिंचात कि हमनी के ऐशो आराम के जिंदगी जियल जा, रोज हमन का लाखों लाख हजारों हजार कमाइल जाओ, महीना के लाखों आराम से ऐशो आराम में हमन के जिंदगी कटे। बहन कलस एकदम हम चाहता नहीं कि भीख मंगला से निजात मिल जाए, छुटकारा मिल जाए चीज से। भैया कलस हमारी बात सुन ली। का कहलस? कहलस बहिन से एक दिन भैया मुदैया, पहले वाली बात मिली 10,000 रुपया, रोज हमन के कमाइल जाई 10,000 रुपया, अगर 10,000 तू 10,000 हम 20,000 कमाइल जाई तो समझ ले कि महीना का लाखों लाख में एकदम खूब बढ़िया से हमन के जिंदगी कटी। बहन कलस चलो कौन नौकरी है, कहाँ काम बा, कहाँ जाए के पड़ी? कलस की चले के पड़ी जहाँ काम बा वहाँ। भैया लेके चलल बा, विश्वास का पट्टी बहन अपने आँखी पर बांध ले, विश्वास का पट्टी, विश्वास का पट्टी बांध के और भाई के हाथ थाम के और बहनिया चांदनी चंद्रमा के संगे चलल बिया। ऑटो रिक्शा में बैठ के जब चले तो ऑटो रिक्शा में से मुड़िया निकाल के एने ओने अगल बगल देखे, बड़ा बड़ा इमारत, बड़ा बड़ा महल, बड़ा बड़ा घर, शहर सिटी, एक से एक इंसान, एक से बढ़िया एक से बेकार, हर चीज जोकरा देखे के मिले कबो देखले ना रहे। चिहा के बोले भैया ऐसनो होला? भैया कहे हाँ। लेके गइल बा, कहाँ गइल बा? एक बहुत ही विशाल बहुत ही सुंदर हवेली। आ जब वो हवेली के अंदर प्रवेश कइले बा लोग तो बहनिया वहाँ के रहन सहन 2 मिनट में परख गई। भाव विचार बोली वचन पहनावा ओढ़ावा खान पान हर चीज परख गई। आ जब परख के अपने भैया की ओर देखत बिया, जब भैया की ओर देखलस तो आंख में भाई के प्रति प्यार नजर आवत बा, लेकिन वो भाई के वो बहन के प्रति का नजर आवत बा? कलस की पान खइले हैं तनी थूक के आवत है, यहाँ बैठ जो। बहनिया के बैठा दलस और कोनवा में जाके पान थूकत बा। आ जब पान थूकत बा तो नोट की गड्डी गिने लगल। बहनिया देखलस तो मनवा में शंका भई, भैया एकाएक पैसा बेकाम कैले ना, हम कहनी ना कुछ कहबे ना कहनी तले एकाएक पैसा तो के लोग देवे लगल। भैया कलस हाँ पहले एडवांस ले जाला। कलस ठीक बा
तू एजे न रहबा ना, हमार काम दूसरा जगह बा, तोर काम एजा बा। बहनिया सोच गई, दौड़ के भैया का गुड़वा पकड़ के छान ले अलस, छान अलस, भैया हे भैया हमरा एजा नहीं खेरे के, तू हमके अपने साथ लेके चल ना भैया। हम जान गनी कि कहाँ ले आइल बड़े हमरा के तू। अगर तू कहले होती कि ऐसा पैसा कमाए के बाद तो ऐसे बढ़िया भीख मांग के जी ले रहती, लेकिन यही जा आवे कि हम कबो गलती ना कैले होती रे भैया। ये हमरे साथे का कैले भैया। भैया झोटवा पकड़ के घसीट के ओई अंगनवा में खींच फेंक देलस और बहरवा से दरवाजा लॉक करत बा। बहनिया भैया के ओर हाथवा फेर के छटपटात बिया, रोवत बिया, लेकिन भैया बहनिया के इशारा करके आ दरवाजा बंद करके निकले लगल। ओ भैया बहनिया के लेके गइल कहाँ रहे? रोवतिया कहतिया का कहलस? आज कोठवा पर बेचलाय भैया, अरे अपन तू बहनिया हो। बिलखत बिया, छटपटात बिया, ई करे जा नहीं खे मानत। बारे बहन बारे भला आरे कोठवा बेचलाय भैया, अपन तू बहनिया हो। ए भैया हो अरे भूल गईला रखिया के प्यार होला। रोत पिया जर्जर जर्जर आँख से आंसू बहुत कलश की बार मालिक। सब समय हमारे नसीब में लिखले रहला, जमुना भाई पर विश्वास कनी आज हुए भाई हमरा के ए दरवाजा तक ए दहलीज तक लिया के खड़ा कर देलस। रोले बन के पता ही जरूरत बा केहू अपन नहीं के दिखा, चारों तरफ ताकत भी है, केहू अपन नहीं के लौकत, केहू सहारा नहीं के लौकत। घिन आवता कहतिया कि जो रे भैया जो, अरे राखी की कीमत भी तू शर्मसार कर देले। राखी के धागा भी आज बिलक पड़ल राखी के धागा कि हम कैसन भाई के बहन बनी, कैसन अभागन बनी। सच में बड़की माई हमरा ताना मारत रहे ना कि तू अभागन है, अभागन बना के चल दिले भैया। रोवे लगल आ रो के ऊपर वाला से एक विनती के लिए का कैले अरे एकरा रुपया वाला नथिया उतारे आई है। रो रो करके कह रही है कि हे प्रभु
उस समय द्रौपदी के दारुण सुन के पुकार सुन के आई रहला बचावे ना, एक बार और उपकार कर देता। आज ये द्रौपदी मझधार में पड़ल बिया, राक्षसन के बीच में पड़ल बिया, एहू द्रौपदी के लजिया बचा ले हे प्रभु। तोरे सहारा बा, अब कोई सहारा नहीं के लौकत, आपन तो आपन ना भइल, लेकिन एक बार फिर ये द्रौपदी के लाज बचा ला, इज्जत बचा ला। एक लड़की के, एक अबला के सबसे बड़ा धन ओकर इज्जत होला, मान सम्मान होला। अगर ई लुट जाई तो फिर हम कौने दुनिया में मुंह दिखाई, कहीं मुंह दिखावे लायक ना रहे हे प्रभु। रोवत बिया, मिलखत बिया, कोड़ा के मार परत बा, गाली पड़त बा, एक एक बूंद खाती तड़पत बिया, पानी अन्न के निवाला खाती तड़पत बिया। एक रात बीतल, दो रात बीतल, तीसर का रात ओ कोठा पर एडवांस लेहल गई बा। बड़े बड़े अयास, नेता, मंत्री, विधायक का बेटा, बड़का बड़का लोग लाखों लाख रुपया लेके पहुंचे वाला बालन। लेकिन देखा हो वो कोठवा के मालकिन बुलबुल जौन रहल, कलश की अच्छे से इसका निगरानी करना, कहीं ये हाथ से निकल ना जाए, नहीं तो हम लोग का लाखों का नुकसान हो जाएगा। तीसरी रात वो भयावह रात था, और रात में उबिटिया गया तार तार होके वाला बा। बाहर से भीतर से चारों तरफ से दरवाजा लॉक कर गई बा, पारा पर पारा पड़ल बा। लेकिन बारिश समय धीरे धीरे घड़ी में 2 से 3 के बीच घड़ी डोलत बा। वो ऐसन समय है कि ओकरा में सबकर आंख झपक जाले, निद्रासन में लोग विभोर हो जाला, सुत जाला। दरवाजा लॉक लगावल गइल बा, ताला बंद बा, लेकिन मिस्टेक बाई भूल से खिड़कियां खुला रह गेल रहल। वही खिड़किया में सड़िया बांध के जब देखलस कि हरकत चारों ओर का बंद बा, तो इस खिड़किया में सड़िया बांध के और खिड़किया से लटक के कूद के अपन जनवा बचा के भागल बिया उठवा से। कलश की चाहे कैसे भी होके यहाँ से तो हम निकल के जाई। कल जला कि अगर हिम्मत इंसान रखेला तो कर मदद ऊपर वाला भी करेलन। हिम्मत दिखाई, जज्बा काम ली अपने दिमाग से, तो कूद करके जब भागी है जंगल के तरफ, रास्ता पता नहीं खे कि कहाँ हम जात बानी, आगे की ओर पग बढ़ल जा रहल बा कि कैसे कोई यहाँ से तब बच गए हम आगे निकल जाई, बाकी का हम अपन ओर देख ले। एक कैद, एक बंदी से यहाँ हमें बंदी बना के रखा गया बा, ऐसे तो हम ए पिंजड़ा से आजाद हो जाई। ओ पिंजड़वा से आजाद हो गई, ओ पिंजड़वा से आजाद हो गई। लेकिन एक लाइन कहना हम बका विदेशिया में, अरे इज्जत बचा के भगली, अरे बला बहिनिया हो, अरे घेरल बाटे रतिया अनहरिया बाबूजी। अनहरिया रात बा, आगे की ओर निकलल जात बिया, रास्ता का पता नहीं खे कि हम क्यों ने राहे जात बानी, बस हमरा यहाँ से जाए के बा। धीरे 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 4 बजल बा, आ जब 4 बजल बा तो पता चलल बा कि जो नई लड़की आई रहल है, वो नई चिड़िया जो कोठा पे बंदी बना के रखल गई है, वो तो है निखे, भाग गई बिया। तब कहले बिया वो कोठा के मालकिन का कहलस, अरे कोठावा के मालकिन बुलबुल, अरे कहली हवस खोरवन से, आरे चारों ओरिया ढूंढे ले मुदैया बाबूजी। कह रही है कि कहीं से भी ढूंढ के लाओ, चाहे कुछ भी करना हो, ढूंढ करके उसे लाओ, यहाँ हाजिर करो और ला करके उसे इतना कोड़ा मारो कि दोबारा जाने का उसका हिम्मत ना करे। चारों तरफ वो कोठा के दलाल लगल सन ढूंढे,
चारों तरफ निकल के ढूंढत हुसन, ढूंढत ढूंढत ढूंढत, लेकिन वो लड़की आगे निकल चुकी। आगे निकल के जंगल में, घना घोर जंगल में बीचों बीच जा रही है। आज बीचों बीच जा रही है तो देख रही है कि सामने एक भालू पड़ा है, खड़ा है और उसे दबोचने के लिए घात लगा करके बैठा है। खड़ी हो गई, सहम गई, वहीं पे सहम करके सोचने लगी कि अब क्या करें, अब क्या करें। दौड़ करके अगल बगल में झाड़ी रहल, वही झड़िया में छलांग लगा के कूद गई। आ कटीली झाड़ी में कूदल बिया तब अरे कांटेदार झाड़िया में आ जाके कूदी गई हो, आर खून से रंगाई गईली कोमल शरीरिया, खून से लथपथ हो गई। ठंडी की रात, अंधेरिया रात, सर्दी वाला, सब झाड़ी में जान बचावे खातिर कूदल ही। वो भालू वहां से 10 मिनट बाद निकल गई, लेकिन करा रही है, सिसकियां लेकर के कलप कलप करके रो रही है, लथपथ पड़ी है। भोरहरिया का समय हो, आज जब भोरहरिया का समय हो तो वो समय एगो जोगी बाबा लालटेन लेके, गुदरी लेके, सरंगी लेके आ टेरत वही जंगल के रास्ते अपन भोरहरिया में जौन फेरी लगावल जाला, फेरी लगावे खातिर निकलल हुन। जब देखलन थोड़ा सा आवाज धीमे कैलन, बंद कैलन, आवाज धीमे करके कहत देखत बड़न चारी और सुनत बड़न कि कहीं कुछ कराने की आवाज आ रही है। ललटेन लेकर के इधर उधर देखे, 2 कदम आगे बढ़ करके देखते हैं उस कटीली झाड़ियों में तो एक बाला सिसक रही है, खून से लथपथ पड़ी है, सिसकी लेकर के रो रही है, कलप रही है। कोई नहीं है सुनसान जंगल में। अपना गुदरी, सरंगी और लालटेन वहीं रख करके खुद के जान को जोखिम में डाल करके उस बाला को खींच करके झाड़ी से बाहर ले आए और बाहर ले करके आए और लेके यही गमछिया से मुहावा के खूनवा पोछले बड़न जोगी बाबा। जब मुहावा के खूनवा पोछले बड़न और देखत हुन, का देखत हुन, देख के सहम गई, करेजवा बिहर गई, रोवे लगलन, पूछे लगलन कि कैलस के आखिर काहे ऐसा कैलू, यहाँ तक कैलू कैसे। सारा आप बीती बता रही है कि बाबूजी, हमार बड़का बाबूजी रहलन, हमार बड़की माई रहली, ओहन जानी के नाम बेला बिरजू रहे और हमार पापा, हमार बाबूजी के नाम गोपाल और हमरा माई के नाम गंगा रहल। माई हमार रोग से पीड़ित रहल, कैंसर से। एक दिन भगवान के प्यारा हो गई। बाबूजी भी हमन के बड़की माई बड़का बाबू के सहारे छोड़ के पता न कहाँ चल गेलन और हम भीख मांग के ताना सुन सुन के रोज के उपजिया गई रहलीन। तब भीख मांग के अपन गुजारा करे लगलीन। और हमार एक भाई रहल, जब ना भैया के नाम चंद्रमा बतावल गई बा, वो भैया अवरन के संग पकड़ के लगल, गलत काम करे लगल, नशा खाए पिए और वही नशा के धूत में ये अपने बहनिया चांदनी के कोठा तक ले जाके बैठा दलस और वो कोठा से जान बचा के आज 3रा दिन बाद बिना कुछ खाए पिए, अन्न बिना, पानी बिना हम वहाँ से अपन जान बचा के भागल बानी। और यहाँ अली हाँ तो देखन ये सामने जंगली जानवर हमरा पवार करे वाला रहल हा, तो हम ये झाड़ी में अपन जान बचावे खातिर कूद गनी। लेकिन रउआ काहे ऐसा पूछत बानी, काहे रोत बानी जोगी बाबा, आप हमके हमरा हाल पर छोड़ दे, आप अपन फेरी लगावे खातिर निकल जाई। जोगी बाबा कहलन कि ना हमार बात सुना, मैं बतावा। लेकिन जोगी बाबा से सवाल के लिए कि तू काहे रोत बाड़ा जोगी बाबा, आखिरकार तू काहे रोत बाड़ा बा आई तेरी अरे इज्जतिया इज्जतिया
कैसे अबलन के बची होई जतिया, कैसे अबलन के बची तब भैया भाई हो के ना रखले कीमतिया रे कीमतिया रे कीमतिया। इज्जतिया कैसे अबलन की बची भैया भाई हो के ना रखलन कीमतिया। बारे भैया आय हाय। लेकिन जोगी बाबा से पूछत बिया कि रोवत कहीं बड़ा आवा। हमरे गार्जियन जी राम निवास यादव जी 100 रुपया दे के आशीर्वाद दिले बानी, बहुत बहुत प्रणाम बा, धन्यवाद बा। आई जोगी बाबा हो, अरे जोगी बाबा हो काहे रोवेला आपन असुआ डार। जोगी बाबा हो काहे रोवेला आपन असुआ डार। जोगी बाबा हो काहे रोवेला आपन असुआ बड़ा। तू हमरा पे इतना तरस काहे खात बड़ा, हमरा पे इतना तरस मत खा। कहलन कि काहे रोत बड़ी ई जानल चाहत बड़ू तो सुना हम काहे रोत बनी। इहे विधाता के लिखल करम में सहे के बाद दुखदाई हो। भाई बंधु छुटले बहिनी छुटले अपन लुगाई हमारी बिटिया हो कि हमारी बिटिया हो। तू बेटी हम बाबूजी तोहार हमारी बिटिया हो। तू बेटी हम बाबूजी तोहार हमारी बिटिया हो। तू बेटी हम बाबूजी जोगी बाबा लगना बतावे कि बेटा इतना साल गुजर गए तू ऐसे ऐसे हालात से गुजर लुआ और हम ना समझी में सब कुछ त्याग के आज ये हालात में आ गई नी। हमके ना पहचानत हो। अरे ओए अभागन के हम भाई परिवार और बाप बानी। बेटी तू गैर ना, तू हमार बिटिया आई जमुना के हम हाथ से अपने खिलौनी काने पर बैठा के घुमौनी तोर मन पसंद वाला खिलौना दिलावत रहनी। और जमुना के तू भाई कहत बाड़ी हम ना जन्नी कि इतना गंदा हमार खून निकल जाई। ओ भाई ना भाई मत का, भाई कहाए लायक नहीं खे, कलंक कर देहलस। आय हाय हमरे मान सम्मान हमरे खून पर धब्बा बाबू। ओ बाबूजी ओ जोगी कलन की हम तोहार बाप ओए गोपाल बानी। ए जोगी के भेष में इतनी बतिया कहते बाप बेटी गले मिल के आया तना रोवत हुवन कि रोले बन के पतई छरत बाए बाबू। कलन की कहीं न कहीं मालिक मिला देलन बेटा। लेकिन आज ए हालात में तो के छोड़ के हम ना जाई। अपने बिटिया के हाथ पकड़ ले हम कलश की बाबू हमें छोड़ दा हमरा हालात पर। तू मोह माया से मुक्त हुआ ना तो तू अपन जोगी में चल जाऊ, जोग रमावा अपन काम में लग जा। हमें छोड़ दा हमरा हालात पर। कलन ना छोड़ के तो देख लानी, अब वो गलती दोबारा ना करब। आए पंचलो उस जोगी बाबा अपने बेटीवा के हथवा पकड़ ले हुवन उस चांदनी के और हथवा पकड़ के चल। धीरे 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 सुबह हो गई। धीरे धीरे जात रास्ते में जब सुबह के 6 और 7 के बीच में घड़ी डोलत में तो उस समय जात हुवन जात
बिचवा में एक चाय का झोपड़ी मिलल बा, चाय का दुकान मिलल बा। वही चायवा वाला दुकनिया पर थोड़ा सा बैठल बड़न त देखत बड़न कि एक बूढ़ा व्यक्ति चाय बनावत बड़न, कोयला जला के चाय बनावत बड़न और अपन रेडियो चालू कैले बड़न। बिरहा में एक लाइन आल्हा लगत आई हाय अरे सोनवा से बढ़ के अबरू आन की कीमतिया भैया बुरा हो करमा के बुरा फल मिली है बाबू। पड़ जाई नेवरिया एक दिनों पर मजधार बेला बिरजू करे दादाजी स्वर्गीय दादाजी के बड़े नाती मनोज यादव भैया 100 रुपया इस भाव पे आशीर्वाद दिए हैं, बहुत बहुत प्रणाम। तनिक से कहानी के और समझ रही ए भैया मत 2-4 मिनट और हमार कहानी रह गई बा, सब समझा के अगर इतनी ना समझाई तो फिर बिरहा के नाश हो जाई। चाय के दुकान पर बैठल हुन, वो दादा के कहलन कि चाय लगा दा, 2 कप चाय दे दा, हमने बड़ा समय का मारल बानी, बड़ा दर्द में बानी। आय हाय दादा चाय ढारत बाड़न और चाय ढारत बाड़न, रेडियो के अपन चालू कैले बाड़न, रेडियो पकड़ ले बा और रेडियो पकड़ ले बा तो रेडियो में जैसे ही चाय मुँह के लगावत हो रेडियो में आवाज आवत बा कि काल भैरव का दर्शन करने के लिए जा रही यात्रियों से भरी बस एकाएक ब्रेक फेल होने के कारण पहाड़ियों से गिर पड़ी और पहाड़ियों से इतना उल्टा पलटी मतलब ढमनिया खैलस कि ओकरा में जितना भी सवारी भरल रहलन सबकर गंभीर हालात बा। गाड़ी के तो कोनो स्थिति नहीं कि वो कौना स्थिति में बा, लेकिन जितना सवारी बाड़न जितना यात्री रहलन हा सब यात्री वही में कोई एक स्पॉट पे ही डेट कर गइल बा, तो कोई के हाथ टूटल बा, कोई के कपार फाटल बा, कोई के धड़ अलग हो गइल बा, तो कोई के कहीं से कहीं मतलब लोग एकदम बेबस बाड़े। लोग उठा उठा के हॉस्पिटल में ले जात बाड़े और रेडियो में न्यूज में सुनावल जा रहा बा कि 3 लोग लवारिस हालात में पाए गए हैं, जिसमें एक बेला, एक बिरजू और एक चंद्रमा नाम का व्यक्ति। जब इतनी बतिया सुन ले बड़न कि नजदीकी स्वास्थ्य केंद्र के हर बा, वो दादा चाय वाला से पूछलन कि नजदीकी स्वास्थ्य केंद्र कहाँ बा, कहलन कि यही 2-4 किलोमीटर के अगल बगल में हुई, जाके पता कला। चायवा हथवा से फेंक के अपने बिटियावा के हाथ पकड़ के आ धावल जात हुवन कहवा, तो अस्पताल में जहाँ बेला, बिरजू और चंद्रमा और सारा यात्री मरीज गंभीर हालात में रहलन हो, वहाँ भर्ती रहलन हो, वहाँ जाके लाश बिछल बा, वैसे मरीज बिछल बाड़न। एक एक जने के पर्दा हटा हटा देखत बड़न लाइन से, लास्ट में देखत बड़न जाके डॉक्टर लोग से पूछलन कि हमारे मरीज फलाने फलाने नाम के कहाँ बड़े, लोग कहें कि इस वार्ड में देखिए, उस वार्ड में देखिए। जब देखलन लास्ट में मिलल बड़न तो वहाँ डॉक्टर उपचार इलाज शुरुआत के लिए बड़न, और शुरुआत के लिए बड़न तो जाके डॉक्टर के पैरवा पकड़ के रोवे लगलन कि ऊ लवारिस ना हुन डॉक्टर साहब, वो हमार परिवार हुन, हम उनकर भाई हई, हम उनकर बेटा हई।
हम उनकर हमदर्दी बानी। जवन कहीं डॉक्टर इलाज शुरू कैले बड़न त कहलन कि गंभीर चोट लगल बा, सबसे ज्यादा ब्लड गिर गइल बा और ब्लड गिरला के चलते सख्त ब्लड के जरूरत बा, अगर चाहत ब्लड दे सकेला तो दे दा। कहलन कि जितना ये देहिया से खून होके निकाल ला, लेकिन हमारा भैया भौजी हमारे बेटवा के जान बचाला। एक तरफ वेंटिलेटर पर तीनों लोग लूटल हवन, दूसरी तरफ खून निकाले के प्रक्रिया चालू भइल बा। आ खून निकाले के प्रक्रिया चालू भइल बा, उपचार भइल। लगातार कई घंटन के बाद एक तरफ ब्लड निकालल जाए, दूसरा तरफ चढ़ावल जाए। आ कई घंटा के बाद जब उपचार से थोड़ा सा बेहोशी से होशी में आइल बड़े लोग, मूर्छा छूटल बा, आंख खुलल बा, तो देखत बाने कि हम कहाँ रहनी है, कहाँ पौले बनी। अगल बगल देखत बाने कि के भगवान बा हमनी के बचौले बा। जब देखड़न तब बगल में एक साधु सुतल बड़न और एक लड़की बैठ के वो बेडवा से थोड़ा सा एहर और मुड़िया उठा के देखलन, तो उहे बिटिया जो ना बिटिया के दरकिनार कैल रहल, ताना मार के खेदल गई रहल घर से, वो बिटिया बिया और एक साधु के हा, तो उहे गोपाल खड़ी में बतावे। तब बाप बेटी अपने तन के भैया हर दे के खुनवा, ता बड़का बाबू माई भैया के बचवले जनवा। तीनों लोग के जान बचल बा। खड़ा भइले, कहले कि हम ना सोचले रहनी है कि हमार बेटवा बिटिया ये हालात पर हो जाई। हम माफी मांगत रहे लोग कि माफ कर दा, ए चांदनी हम तोहर माई हई, ए चांदनी हम तोहर बाबू हई, ए चांदनी हम तोर भाई हई। कलश नया एकदम ना भाई और बहन का रिश्ता तू छोड़ ले बड़ा। ये अपने गंदा जबान से बहन का नाम मतलब हमार जौन कर्म रहे हम अपन कर्म कइले बानी, आगे का रास्ता तू देख लिया। वो जोगी बाबा फटकार लगा के कहलन कि सुना, आज के बाद तीनों लोग हमरा सामने मुंह मत देखैया, चाहे कहीं मरस जइहा, भले यहाँ हम अपन फर्ज निभौले बानी, दोबारा हमरे सामने मुंह मत देखैया। का कहलन? अरे धन्य हो बेटी हमर चांदनी बहिनिया, आँखों नवा दे के ये बहिनी बचवलू जिंदगनिया। कहलन कि माफ कई दा। कलश नाना, लेकिन जोगी बाबा का केलन? जोगी अपने बिटिया के कई देहले सगैया, आ देखब केतना उ दिनवा भइले या भागा भैया। भैया हो कभी जी लिखत हुमन कितना ऊंचा बात कि बेटी ऐसन होले कि बाप और भाई के घर परिवार के जितना भी जमीन जायदाद के प्रॉपर्टी के कागजात या हर हिस्सेदारी के त्याग के अपने भाई बाप के और अपने ससुराल चल जाले। जोगी बाबा अपने बेटी के लेके गईलन और लेके जाके 2-4 दिन के अंतराल में घर भर खोज के अपने बिटिया के कन्यादान कैलन। आ कन्यादान करके फिर वापस अपने जोगी अवस्था में चल गेलन। आई आखिरी भाव बा। अरे पत्तू 6 वर्ष सुखनंदन के सिंचित रखो गुलिस्ता, काशी बुल्लू रंजीत राम दयाल ऐसा बनो फरिश्ता। अरे इज्जतिया कैसे या बलन के बची, ए भैया इज्जतिया कैसे या बलन के बची। तो रबीना कभी जोखन के गूंजे गगन में गीतिया, इज्जतिया कैसे